असलामकुम दोस्तो जीअं त असां मैथमैटिक जेका आहे असां पढ़ूं पिया पंहिंजे क्लास जी जंहिंमें अॼु असांजी एक्सरसाइज़ आहे फोर पॉइंट फोर ऐं मां कोशिशि कंदुसि त फोर पॉइंट फोर फोर पॉइंट फाइव फोर पॉइंट सिक्स इहे टई जेके से रिकॉड करे वठां ऐं सीरीज़ वाइज़ अपलोड कंदो रहंदुसि ऐं टाइम तमामु थोरो आहे ऐं वक़्तनि ब वक़्ति वीडियो में इहो चवंदो टाइम तमामु कवर ऐं वीह अगस्ट खां जेको आहे पी एस टी जी एस टी टेस्ट हूंदी ऐं काफ़ी उहे दोस्त जिन वटि इहो क्वेशन हुओ त जेको फोटी फाइव पर्सेंट वारो जेको आहे उहो शर्त आहे न उन जे लाइ मुंहिंजी वीडियो आहे उहा तव्हां ॾिसी सघो लिंक इन वीडियो में ॾिसंदुसि अॼु असां एक्सरसाइज़ आहे फोर पॉइंट फोर जीअं त असां पंजी क्लास जी मैथमैटिक पढ़ूं पिया फिफ्थ क्लास फोर पॉइंट फोर हाणे फोर पॉइंट फोर में ई चओ त फ़ाइंड द प्रोडक्ट कॉश्चन आहे फ़ाइंड द प्रोडक्ट ठीकु ऐं तव्हांखे ख़बर आहे हर एक्सरसाइज़ मां फ़क़ति ॿ कोश्चन ॾींदो आहियां त जीअं तव्हांजी ज़हनी ज़हनियत आहे हुन में इहो सेव थी सघे यानी तव्हां हुनखे गेन करे सघो तव्हां उनखे स्केच करे सघो ऐं तव्हां जेको सो समुझी सघो त असां वटि पहिरियों कोश्चन जंहिंमें आहे सिक्स पॉइंट फाइव इनटू फाइव तव्हांखे ख़बर आहे त 4 चेप्टर नंबर फोर पढ़ूं पिया डेसी मेल्स एंड परसेंटेज हाणे सॉल्यूशन आहे हिन जो सिक्स पॉइंट फाइफ इन टू फाइफ पंज खे पंज सर्व ॾियो पंजवंजाह पंजवीह थियनि पिया ठीकु आहे ऐं पंजवंजाहु पंजवीह रखोसि ॿ रखी ठीकु आहे ऐं उनखे मिटाए सुठे नमूने लिखांसि ॿटीह हाणे हिकु हदि खां पोइ ॾिसो ॾह ई आहे ठीकु यानी हिकु डिजिट खां पोइ ॾह जी आहे त असां थ्री पॉइंट टू फाइव लिखंदासीं हिन जो ई अची वियो थ्री पॉइंट टू फाइव नेक्स्ट कोश्चन असांजो आहे टू उन फोर पॉइंट टू सेवन यानि फोर पॉइंट टू इनटू सेवन आहे ठीकु अपान हाणे मल्टीप्लीकेशन सत पंजाहु पंटीह ॿ चा टे सतरियूं चोॾह टे सत्रहं ॿचो हिकु ऐं सतो अठावीह अठावीह हिकिड़ो उणटीह ठीकु हाणे ॾिसो ही ॿ डिजिटनि उन्हनि खां अचे पई त पाण ॿिनि डिजिटनि खां पोइ ॾाही रखंदासीं असांजो जवाबु ईंदो पॉइंट सेवन फाइव हाणे असां इन एक्सरसाइज़ में त फ़क़ति मां हुआ तो यह एक्सरसाइज इतने कंप्लीट थिए पई नेक्स्ट एक्सरसाइज अस करासी फोर पॉइंट फाइव ए फोर पॉइंट फाइव में असो क्वेश्चन है